آپ لوگ ہمیں تنہا چھوڑ دیں۔ ایک آدمی ہمارے گھر میں موجود ہے جو کہتا ہے کہ وہ سفیر حسین ہے۔ ہمارے گھر؟ ہاں، یہاں ہمارے گھر میں، عبید اللہ ابن زیاد کی بیوی کے باپ کے گھر میں۔ اگر کہیں عبید اللہ کو پتہ چل گیا تو؟ کیا تم اس آدمی کو جانتے ہو؟ اس سے پہلے تو کبھی نہیں دیکھا۔ شاید جیسا کہ تم سوچ رہی ہو صحیح ہو کہ وہ حسین ابن علی کی جانب سے نہیں بلکہ عبید اللہ ابن زیاد کی جانب سے ہمیں آزمانے کے لیے بھیجا گیا ہے۔ شاید واقعی وہ حسین ابن علی کا سفیر ہو۔ میں کیا کروں؟ اس سے کیسے نجات حاصل کروں؟ بابا اس پیغام کو خواہ وہ کسی طرف سے بھی ہو ایسے لیں جیسے کچھ سنا ہی نہیں۔ بہریہ ٹھیک کہہ رہی ہے، تم کبھی بھی میدان سیاست کے آدمی نہیں رہے، لہٰذا خود کو اس جھنجھٹ سے دور رکھو۔ یہ سب تمہارا کیا دھرا ہے۔ تم انہیں مجبور کیا تھا کہ اپنی بیٹی ابن زیاد کے حوالے کر دوں، وہ جس کے ہاتھ میں گناہوں کے خون سے رنگے ہوئے ہیں۔ یہ کیا کہہ رہے ہو تم؟ تمہاری بیٹی امیر بصرہ کے گھر میں ہے، ابن زیاد اپنے اعمال کا خود ذمہ دار ہے، نہ کہ ہم۔ اس آدمی کا کیا کروں جو ہمارے گھر میں ہے؟ اگر واقعی یہ حسین کا بھیجا ہوا سفیر ہوا تو اسے چلتا کرو۔ ہاں، یہ ٹھیک ہے۔ میں غلام سے کہہ دیتا ہوں کہ اسے باہر نکال دیں اور بس۔ اور تم بھی اس بابت ابن زیاد سے کچھ مت کہنا، سمجھی تم؟ کچھ نہیں کہوں گی بابا۔ لیکن سنیے، اگر وہ جاسوس ہوا تو ابن زیاد تو ہمیں نہیں چھوڑے گا کہ وہ آدمی ان کے حوالے کیوں نہیں کیا جو شاید حسین کا سفیر ہو؟ ہماری بیٹی اس کے چنگل میں ہے، اور ہم بھی۔ وہ جاسوس ہے، ورنہ جرأت نہیں کرتا کہ اس گھر میں قدم رکھے۔ بالکل، سب جانتے ہیں ابن زیاد آپ کا داماد ہے۔ عجیب دورائے پر آ کھڑے ہوئے ہیں۔ اگر جاسوس ہوا تو ابن زیاد کے غضب کا نشانہ بنیں گے، اور اگر سفیر حسین ہوا تو خدا کے قہر و غضب کا۔ میں خدا کے غضب سے زیادہ ڈروں یا پسر زیاد کے غیظ سے؟ قہر خداوندی، فی الحال ان باتوں کو چھوڑو۔ ابھی ہماری بیٹی کو دربار عبید اللہ میں رہتے ہوئے زیادہ عرصہ نہیں گزرا ہے۔ دل سے ڈر اور خوف نکال دو اور صرف اپنی بیٹی بہریہ کے بارے میں سوچو۔ ہاں، رحم کرو بابا۔ تمہیں خدا کی قسم دیتا ہوں، بتاؤ کہ کون ہو؟ میں سفیر حسین ابن علی ہوں۔ یہ ان کا خط اور مہر ہے جسے تم پہچانتے ہو۔ قسم اس خدا کی جو اپنے بندوں کے حال سے بخوبی واقف ہے، سچ کہہ رہا ہوں۔ بہت چالاک اور ماہر جاسوس ہو۔ وائے ہو تم پر اے فرزند جالود، مہمان کی مہمان نوازی تلواروں سے کرتے ہو۔ تم گرفتاری دے دو، میں نے فیصلہ کر لیا ہے۔ دیکھ رہے ہو میں اپنے مولا کا پیغام پہنچانے کے لیے نہتہ آیا ہوں۔ اگر ایسا نہ ہوتا تو تم میں سے ایک بھی زندہ نہیں بچتا۔ تیار ہو جاؤ۔ ٹھہرو،
اسے امیر عبید اللہ ابن زیاد کے پاس لے چلو. سنو، دیکھو میری بات سن لو. رک جاؤ، ٹھہرو. ابن زیاد اتنی آسانی سے مجھ سے دستبردار نہ ہوگا. آپ کو خبر کی تاکہ بتا سکوں کہ میں اب بصرہ میں مزید نہیں ٹھہر سکتی. آج رات ہی مکے کے لیے روانہ ہو جاؤں گی. سنا ہے کہ یزید ابن ثقفی اور اس کے بیٹے بھی نصرت حسین ابن علی کے لیے بصرے سے روانہ ہو گئے ہیں. خوش نصیب ہیں وہ جو کچھ کہتے ہیں وہ کرتے ہیں. سلیمان کی کیا خبر ہے؟ آج اس کی بیوی مل گئی، لیکن ایک پرانے کھنڈر میں اور زخمی. زخمی کیوں؟ وہ ٹھیک تو ہے نا؟ اس نے داعی اجل کو لبیک کہہ دیا اس سے پہلے کہ سلیمان اس تک پہنچتا. افسوس. اور سلیمان کا کیا حال ہے؟ پیغام حسین پہنچانے کے لیے منزل کے گھر گیا ہے. بالآخر چلا گیا. پتہ نہیں کیوں منزل کا نام سنتے ہی میرا کلیجہ منہ کو آنے لگتا ہے. کاش وہ وہاں نہ گیا ہوتا. میں چاہتی ہوں کہ سلیمان کو آپ اپنی پناہ میں لے لیں. یہ میرے لیے بڑی سعادت ہوگی. آپ بھی خطرے سے باہر نہیں ہیں. آپ کے لیے زیادہ دیر بصرہ میں ٹھہرنا مناسب نہیں. میں نے سوچا کہ شاید بصرے کے قبیلوں کے سرداروں میں سے کچھ اور بھی افراد ہوں جو ہمارے ساتھ ہم سفر ہونا چاہیں. کتنا اچھا ہو اگر ایک بڑا قافلہ بصرے سے حسین ابن علی کی آواز پر لبیک کہنے کے لیے روانہ ہو، تاکہ یزید اور ابن زیاد کی آنکھوں میں خار بن کے کھٹکے. خدا آپ کا بھلا کرے. اس تمام عرصے میں آپ ہمیشہ میری پشت پناہی کرتے رہے ہیں. آپ بھی اسی طرح بصرے کے تمام شیعان علی اور میرے دل کی امید ہیں. بانو کہاں ہے؟ کیا ہوا؟ بانو کہاں ہے؟ اپنے کمرے میں. بانو کیا ہوا؟ پریشان کیوں ہو؟ کیا بتاؤں بانو، جو نہیں ہونا چاہیے تھا وہ ہو گیا. سلیمان؟ ہاں، اسے دارالحکومت لے جا رہے ہیں. با خدا اپنی تمام تر ہمت و قوت کے ساتھ دارالحکومت پر حملہ کروں گی تاکہ سلیمان کو آزاد کرا سکوں. جتنا جلدی ہو سکے یہاں سے چلے جائیں. اگر کہیں ابن زیاد کو پتہ چل گیا کہ سلیمان کو آپ نے پناہ دی تھی تو وہ آپ کے ساتھ کسی قسم کی رعایت نہیں کرے گا. ابن زیاد کی تلوار آپ کی گردن پر بھی لٹک رہی وہ ہے. اتنی آسانی سے مجھ پر ہاتھ نہیں ڈال سکتا. چلتا ہوں تاکہ سلیمان کی نجات کی تدبیر کروں. جلدی یہاں سے نکل جائیں. آدم، جی بانو. کیا اس وقت دارالحکومت پر حملہ کر سکتے ہیں؟ کم سے کم 50 شمشیر زنوں کی ضرورت پڑے گی. کیا محبان علی کو خبر کر سکتے ہو؟ ممکن تو ہے،
लेकिन सुलेमान ने कहा है इसकी खातिर किसी का खून नहीं बहना चाहिए। वो अपने पैरों पर चलकर कत्लगाह तक गया है। सुलेमान ने कहा था कोशिश करें कि हुसैन की नुसरत के लिए लोगों को जमा करें और जितनी जल्द मुमकिन हो मक्का की जानिब रवाना हो जाएं। तुम छत पर जाओ और आग जला दो। मैं भी चंद गुलामों और खादमाओं के हमरा दरवाजे की तरफ जाती हूँ। वहां तुम्हारा और दूसरों का इंतजार करूंगी। जाओ। अच्छा बानो। शायद इससे पहले कि मक्का पहुंचूं या उससे भी पहले कि बसरे के दरवाजे से बाहर निकलूं तो हो सकता है कि मारा जाऊं। अगर आपकी आंखें मेरे मौला हुसैन की ज़ियारत से मुनव्वर हों तो मेरा सलाम भी उन तक पहुंचा दीजिएगा। बाबा बैठिए। तुम कैसी बीवी हो कि तुम्हें यही नहीं पता कि तुम्हारा शौहर इस वक्त कहाँ है? अगर सिर्फ एक शहर का हाकिम होता तब भी इसका फर्ज था दिन रात लोगों की खिदमत करे। अब तो कूफे की हुकूमत भी इसी के जिम्मे है। समझ नहीं आता तुम उसके महल में कैसे जिंदगी गुजार रही हो। हाकिमों की जिंदगी भी दरवेशों की जिंदगी से कम नहीं। इस फर्क के साथ के हाकिमों के हाथ खुले और दिल तंग, जबकि दरवेशों के हाथ तंग लेकिन दिल कुशादा होते हैं। मैं इन हाथों की खुशादगी पर ही काने हूँ। बाप बेटी में बड़े राज न्याज हो रहे हैं, क्या बात है? जब अमीर अपनी बीवी शको शुबा करे और बदगुमानी से काम ले और हर लम्हा आजमाने की फिक्र में हो तो बाप बेटी की गुफ्तगू तो नागवार ही गुजरेगी। अमीर बखूबी जानते हैं कि एतमाद ही मोहब्बत का सुतून है, इसे कायम ही रहना चाहिए। उबैदुल्लाह को तो तुम जानते ही हो, वो लिबास मोहब्बत में भी गैज़ो गज़ब के जेवर जेब तन करता है। लेकिन अमीर के गैज़ो गज़ब की जद में गैरों के साथ अपने भी आ जाते हैं। तुम लोग तो हमेशा से ही अमान में हो, वो बात कहो जो कहना चाहते हो। मैं आपके बाप की जगह हूँ, ये मुनासिब नहीं कि आप मुझे आजमाओ। मर्दों की आजमाइश औरत और दौलत से है और तुम इन दोनों में से किसी के अहल नहीं है। जासूस भेजते हो जो कहता है कि मैं सफीर हुसैन हूँ। फर्ज करो मैं यकीन कर लेता हूँ और उसके फरेब का शिकार हो जाता, तो तुम मुझे सूली पर चढ़ा देते, अपनी बीवी को 3 तलाकें दे देते। हम तुम्हारे रिश्तेदार हैं, ऐसा क्यों कर रहे हो? ये जुल्म क्यों अपने सर लेते हो? तुम्हें कैसे पता चला कि वो मेरा जासूस है? मुझे बेवकूफ समझते हो या खुद को बहुत अक्लमंद? मेरा नहीं ख्याल कि शुजाअत तरीन आदमी भी इतनी दिलेरी से मुझसे, जो तुम्हारी बीवी का बाप है, कहे कि मैं सफीर हुसैन हूं, और ये कहे कि मैं बसरा के दीगर सरदारों के पास भी गया हूं और तुम सबसे आखिरी हो। बहुत खूब पीर मर्द, शाबाश। तुमने अपने बाल धूप में सफेद नहीं किए। अच्छा, तो उस बेचारे को गुस्से से कहीं मार तो नहीं डाला? नहीं, वो जिंदा है और यहीं मौजूद है। उसे लेकर आओ।
नजदीक लाओ। तुम उठो। सुलेमान, तुम्हें कहां देखा है? दरिया की तह में थे या आसमान की बुलंदी में? ये शख्स है कौन? तुम इसे मेरे पास लाए हो, फिर किस तरह इसे नहीं जानते? इसने तुम्हें नहीं बताया कि सफीर हुसैन हूं? जिसे तुम मेरे पास लाए हो उसे तो शहर के तमाम सिपाही और जासूस भी ना ढूंढ सके थे। क्या वाकई ये सफीर हुसैन इब्ने अली है? क्या वाकई तुम सफीर हुसैन इब्ने अली हो? मैं इस मकाम और मर्तबे के काबिल नहीं हूं। मैं अपने मौला हुसैन के हुक्म का गुलाम हूं। सुलेमान, अमीर, इसे मेरे हवाले कर दो। दफा हो जाओ बुड्ढे, वरना तुम्हारा भी वही हश्र होगा जो इसका होगा। क्या मुझे नहीं मालूम तुम्हारा दिल किसके साथ है? बहुत खूब। ये अचानक तुम्हारे मौला को खिलाफत का ख्याल कैसे आ गया? ये खिलाफत मेरे मौला के फजाइल में क्या इजाफा करेगी, जबकि मेरे मौला आदम और नूह और इब्राहिम खलीलुल्लाह के वारिस हैं। मूसा और ईसा और मोहम्मद की विरासत कहां, और ये सल्तनती और मौरूसी खिलाफत कहां? हुसैन ने विलायत और इमामत की रिदा अपने वालिद अली और अपने भाई हसन से विरासत में पाई है। वही रिदा जो जिब्राइल ने बाहुक्म खुदा पैगंबर के दस्ते मुबारक से गदीर खुम में अली को पहनाई, ताकि दीन कामिल हो, नेमत तमाम हो और रिसालत मुकम्मल हो। तुम जिन चीजों की बात कर रहे हो अब उनका खरीदार कोई नहीं। लोग अमीरुल मोमिनीन यजीद की खिलाफत चाहते हैं। लोगों की पसंद और ख्वाहिश खिलाफत के लिए कोई अहमियत नहीं रखती। जो उनकी नापसंदीदगी उसकी कद्र मंजिलत घटा दे। हाँ, अलबत्ता यह हो सकता है कि अली को खाना नशीन कर दे और हुसैन को कत्लगाह तक ले जाए। गोया तुम कहना चाहते हो कि तुम्हारे मौला दानिस्ता बेनाम तलवारों के इस्तकबाल को आ रहे हैं? वो मौत से नहीं डरते, जैसे कि उनके बाप और भाई नहीं डरते थे। वो खानदान शुहदा में से हैं। तुम मेरे हाथों किस तरह मरना पसंद करोगे? जैसे तुम्हें मरना हो रोज़े क़यामत, बिल्कुल उसी तरह पसंद करूंगा। अमीर, मैंने सुना है कि सुलेमान
इसी वक्त जाओ और बसरे के तमाम सरदारों को गिरफ्तार करो और मेरे पास लाओ। एनफ इब्न कैस, नसर बिन उमर, यजीद इब्न मसूद, मालिक इब्न मुसम्मा, सबको। ये सब तो कबीलों के सरदार हैं, हजारों आदमी इनकी जानिसार। मैं ऐसे में किस तरह उन्हें गिरफ्तार करूं? इन सबको साथ ले जाओ, महल के और जिंदान के निगहबानों सबको। मैं चाहता हूं कि इन सबको अपने अपने घरों से बाहर खींचते हुए लाओ। जाओ। जो हुकुम। अब मुझे याद आया कि मैंने तुम्हें कहां देखा है। क्या बात है? वो हजारों दीनार तो खुद अमीर का नसीब हो गए हैं। बसरे की बानों के बाग वाले घर में देखा था। हाँ उस्मान मेरे भाई मेरे भाई, खुदा ने चाहा तो सफर कूफा से पहले सब काम अंजाम पा जाएंगे। तुम्हारा काम भी आसान हो गया। अब जाओ और बिनते अब्दुल कैस को गिरफ्तार करो। जाओ। मारिया? मारिया न कहो, बल्कि धारियों वाली नागन कहो कि जिसका घर शेरो फितना की आमाज का बन गया। जाओ। मारिया, तुम किसी की नहीं हो सकती अगर मेरी नहीं। मौत को कैसा पाते हो ऐ रज़ीन के बेटे? मेरे आका ने फरमाया, मौत तो फर्जंद आदम की गर्दन का जेवर होती है, बिल्कुल वैसे ही जैसे जवान दुख्तर की गर्दन पर गुलूबंद। तेज चलो। ये संभालो। जल्दी जल्दी करो, सामान उठाओ। जल्दी करो, वक्त बहुत कम है। जल्दी करो। क्या कर रहे हो इब्राहिम? मैं हूँ आदम। आदम, आज देखी तो वादागाह की तरफ ही जा रहा था, लेकिन आज रात क्यों? मैं बता दूंगा। अभी तो मुझे दूसरे दोस्तों को भी खबर करनी है। तुम दरवाजे की तरफ जाओ। अच्छा, मेरा सामान दो। खुदा हाफिज। खुदा हाफिज। दरवाजे से निकलने के बाद कहाँ मिलना है? कबीले बनी कवीम के कुएं के पास मिलना है। जी बेहतर बानो। आपकी कमी हमेशा रहेगी बानो। आप हमें हमेशा याद आएंगी बानो। शायद खुदा की यही मर्जी थी। मुझे माफ कर दीजिएगा। इजाफी सामान ले जाने से परहेज करें। बानो, हम क्या करें? आप सब आजाद हैं। इन बत्तखों को बेचकर कोई काम काज शुरू कर सकते हैं। खुदा हाफिज। तुम भी बेहतर है कि जाओ। जी बेहतर बानो।
آپ لوگ زیادہ دیر یہاں نہ رکیں، جلدی چلے جائیں۔ مریم، میرے لیے دعا کرنا۔ اونٹوں پر سامان لاد دیا ہے، آپ لوگ بھی جلدی چلے جائیں۔ بانو حضور چلیے، کہیں دیر نہ ہو جائے۔ ذرا ٹھہرو، دیکھنے تو یہ آدمی اس بچے کے ساتھ یہاں کیا کر رہا ہے؟ تم کون ہو؟ یہاں کیا کر رہے ہو اے بندے خدا، اس بے حال و بےتاب بچے کے ساتھ؟ اس بچے کی ماں مر گئی ہے، بھوک سے بلک رہا ہے۔ مسافر ہو؟ صالح، ایک پیالہ دودھ لاؤ۔ کیا سفر کا ارادہ ہے؟ ہاں، بہتر ہے کہ تم بھی اپنے رشتہ داروں کے پاس چلے جاؤ، اس بچے کو کسی آیا کی دیکھ بھال کی ضرورت ہے۔ میں اپنی بہن اس بچے کی ماں کے پیچھے بسر آیا تھا۔ جب تک اسے ڈھونڈ نہ لوں یا اس کی خبر نہ پا لوں، یہاں سے نہیں جاؤں گا۔ لیکن تم نے تو کہا تھا کہ اس کی ماں مر چکی ہے۔ نہیں معلوم، شاید ابھی نہ مری ہو، خدا بہتر جانتا ہے۔ اس بچے کا باپ وہ کہاں ہے؟ کیا بتاؤں بانو، ایک تنہا مسافر جو 3 سال سے اپنے بچے کے انتظار میں تھا، اور اب جب کہ خدا نے یہ بچہ اسے عطا کیا ہے تو وہ اب تک اسے نہیں دیکھ سکا۔ کہیں یہ بچہ بانو، کیا آپ اسے اپنے پاس رکھ سکتی ہیں؟ شاید اس طرح یہ بچ جائے۔ سنو بھائی، یہ بچہ کہیں سلیمان کا تو نہیں؟ ہاں، آپ سلمہ اور سلیمان کو جانتی ہیں؟ میں انہی کی تلاش میں تو در بدر بھٹک رہا ہوں۔ آپ کو خدا کا واسطہ مجھے بتائیے کہ وہ کہاں ہیں؟ ہمارے ساتھ چلو، تمہارا بھی اب اس شہر میں کوئی کام نہیں رہا۔
चलो चलो भाई। इधर आओ, दरवाजा तोड़ दो, तमाम जगह ढूंढो, सब लोग फैल जाओ, कमरों में, तहखानों में, हर जगह देखो, कहीं वो फरार ना हो जाए, तलाश करो। कोई भी घर में नहीं है, लगता है वो अभी अभी घर से गए हैं। लगता है चिड़िया पिंजरे से भाग गई। छत पर देखो, वहां रोशनी कैसी है? वहां आग जली हुई है। वापिस आ जाओ। उबैदुल्ला अब वो नहीं मिल सकेगी सिवाय उसकी लाश के। चलो। खुदा तुमसे समझे, खुदा तुमसे समझे, कहाँ उसे ले छोड़ जा दो, रहे छोड़ दो हो? उसे, खुदा ना उसे छोड़ो। कहाँ जा रहे हो? पकड़ लो इसे। अब्बा खालिद होशियार। अगर अपनी सलामती चाहते हो तो दूर हट जाओ। रुक जाओ तुम लोग, मैं यहाँ हूँ। मैं नहीं चाहता कि मेरी खातिर जमीन पर किसी का खून बहाया जाए। पकड़ो इसको, बहुत नमाज पढ़ ली, उठा लो इसको। मुझसे क्या काम है? छोड़ो मुझे, छोड़ो मुझे। कि क्या कर रहे हो तुम? कहाँ ले जा रहे हो मुझे? मैं कहता हूँ छोड़ो मुझे, छोड़ो मुझे, जाने दो, छोड़ो, छोड़ो। तुम अंदर जाओ। कौन है? दरवाजा खोलो, मैं हूं आदम।
तुम यहाँ क्या कर रहे हो अदम? सुलेमान को गिरफ्तार कर लिया गया। हमें आज ही रात बसरे से निकलना है। वो कल तय था। और कोई चारा नहीं, अब हमारे पास ज्यादा वक्त भी नहीं है। अच्छा, अगर दरवाजा खोल भी लिया तो फिर क्या करना होगा? हमें आज ही मक्का के लिए रवाना होना है, इमाम हुसैन के पास। क्या तुम नहीं जानते? जानता हूँ, मगर मजबूर हूँ, मुझे बसरे ही में रहना होगा। तो मुझसे ज्यादा दीदार हुसैन के आरज़ूमंद थे। अब भी हूँ, लेकिन क्या करूँ, लोगों की अमानतें मेरे पास हैं और मकरूज भी हूँ। अपनी अमानतें किसी दोस्त को दे दो और वो तुम्हारे कर्जे भी अदा कर दे। और दूसरे काम भी हैं। तुम जाओ, मैं अगर हो सका मक्के के रास्ते में तुमसे आ मिलूंगा और फिर साथ चलेंगे। अब्बा सैद, किससे बातें कर रहे हो? फकीर था, खुदा का शुक्र के चला गया। कुछ रोटी वगैरह दे देते। पूरा घर ही मांग रहा था, पूरा घर। आहिस्ता। अब क्या करें बानो? इन हालात में तो कुछ नहीं किया जा सकता। इंतजार करना पड़ेगा। अदम कब पहुंचेगा? उसने कहा था सुबह होने से पहले। पानो, पानो हुजूर, इधर आइए। क्या हुआ? सुलेमान।